ये ना कि की गोष्ट फील करना हे एक इमोशन आहे आता तुमच्यासाठी बिल्कुल बहुत इमोशनल फीलिंग आती है यहाँ पे आके हमने उनकी जिस स्थिति पे वो येरवाड़ा जेल से उन्हें छोड़ा गया था उसमें उनकी मूर्ति हम जेल से निकाल के हम लेके आए थे एज़ अ सिंबल उस वक्त भी मैं यहाँ आया था और मैंने ये इस रूम का सीन मेरी मूवी में भी है और यहां पे जो दीवार पे

तो मला ऍक्च्युअली खरं म्हणजे काहीच माहित नव्हतं आधी एवढं इतकं जास्ती डिटेल्स मध्ये पण जेव्हापासून मी फ्री केली आहे आणि आता मी इथे आले आणि त्याच्यात काही काही पिक्चर्स आहे जे आम्ही ऍक्च्युअली शूट केले तर मला असं वाटतं की नो आय कुड कनेक्ट टू इट कारण आपण जेव्हा ते स्वतः परफॉर्म केलंय आणि आता इकडे येऊन आणि असं माहित पडतं की सावरकर इकडे राहायचे तर सगळ्यात मोठी गोष्ट तिचे आज त्यांची रूम आहे आणि आम्ही इकडे आलोय तर इट्स अ व्हेरी इमोशनल मोमेंट आणि अ सेकंड क्वेश्चन तू यमुनाबाई या, या व्यक्तिरेखेशी त्या कॅरेक्टरशी एक व्यक्ती म्हणून कलाकाराबद्दल आपण नंतरच हो बोलूया तू किती पटकन किंवा किती वेळ लागला तुला कनेक्ट करायला इमोशनल आय थिंक मी स्वतः खूप इमोशनल एक व्यक्ती आहे आणि त्यांची स्टोरी बघून त्यांचं कॅरेक्टर बघून बाई म्हणून एक आपण तसंच कनेक्ट करून जातो आणि ज्या डेडिकेशननी त्यांनी आपल्या नवऱ्याचा सपोर्ट केला आहे यु you नो know, आणि ज्या तरीक्याने त्या उभ्या राहिल्या आय थिंक त्याच्याशी तुम्ही सगळ्याच बायका तुम्ही यू नो यू कनेक्ट टू इट कारण तुम्ही हर कोणी आपल्या लोकांना पुढे वाढवू आता डेफिनेटली आणि जेव्हा तो एक बॅटल इथे आहे उलटा आणि त्या बाहेर एवढ्या सगळ्या सिच्युएशन हँडल करत होत्या तो आय थिंक हॅट्स ऑफ टू देम आणखी त्यांच्याशी कनेक्ट डेफिनेटली आहे रणदीप सर रणदीप सर वन क्वेश्चन जेव्हा आठ नऊ महिन्यापूर्वी पहिलं पोस्टर आलं होतं तेव्हा त्या पोस्टर वर नाव होतं डिरेक्टेड बाय महेश मावळकर आणि आता आता ट्रेलर आल्यानंतर ते नाव गायब झाले काय स्टोरी देखील दो साल में बहुत कुछ हुआ है और बहुत कुछ पिक्चर के उतार चढ़ाव आए हैं जो भी हुआ मैं उसको अपने पीछे रख के आगे बढ़ना चाहता हूँ और मेरी रुचि आगे क्या होगा आप तक की पिक्चर में कैसे पहुँचाऊँ कैसे उसको बेहतरीन तरीके से खत्म करके आप तक लाऊं मेरा कंसंट्रेशन उस पर ज्यादा है जो बीत गई सो बात पे आनेर लॉन्चर मे खे स्वतंत्र से आवड़ मैंने जब कई बार में जब ये पिक्चर शूट कर रहा होता था तो मैं फ्रेम देखता था और मैं गिनता था इसके ऊपर भी पिक्चर बन सकती है इनके ऊपर भी पिक्चर बन सकती है इनके ऊपर भी पिक्चर बन सकती है तो काफी लोग इसमें हैं जिनका नाम भी नहीं है पर वो मैंने बड़ी सोच के उसमें डाले हैं पर क्योंकि पिक्चर सशस्त्र क्रांति और सावरकर जी का उसमें जो योगदान था और तो सावरकर जी की जीवनी तो बनी है तो सबका उतना ही महत्व है जितना उनका सावरकर के जीवन में जैसे यमुना बाई की अगर आप बात करें तो एक, एक बहुत कम उम्र की थी जब सावरकर जी फर्गसन कॉलेज से फगर कॉलेज में उनको यहाँ इसी कमरे में रेवोल्यूशनरी एक्टिविटीज और बगावत की बातें करने के लिए उनको हॉस्टल से निकाल दिया था और दस रुपए का फाइन भी दिया था तो यमुना जी भी जब इतनी छोटी उम्र में आपका पति एक तो उस वक्त बहुत अंधविश्वास था कि समुंदर के उस पार जाना मरण होता है इसीलिए अंग्रेजों ने काला पानी बनाया था तो उन क्या बीती होगी उनके पति वहां नहीं थे उसी वक्त उनके पहले बच्चे का देहांत हो गया पहले लड़के का बहुत कम उम्र में उन्होंने अकेला कैसे उसको झेला होगा और फिर जब वो काला पानी चले गए उस वक्त काला पानी जाना मतलब मौत था काला पानी से कोई वापस नहीं आता था तो उस वक्त का जो उनका क्या हाल रहा होगा कि पति जिंदा भी हैं पर मर चुके हैं पर उन्होंने कभी सावरकर जी का साथ नहीं छोड़ा वो हमेशा उनके साथ बनी रही आखिर तक और सावरकर जी इतने इमोशनल थे उनके बारे में कि जब वो मरी तो वो

सावरकर स्मारक से रंजीत सावरकर जी से वहाँ पे मंजरी जी से और बहुत सावरकर स्मारक के लोगों से बहुत स्नेह मिला सिर्फ प्रेम मिला है कि आपने पिक्चर बनाई है ऑब्वियसली उनके कंसर्न्स थे कि पिक्चर में क्या क्या कैसे कैसे दिखाया जाएगा तो मैंने वो एड्रेस किए और उससे बहुत संतुष्ट थे बहुत खुश थे और उनको गर्व की ही बात महसूस होती है कि वीर सावरकर पे पिक्चर वो भी इतनी अच्छी क्वालिटी की बन के बाहर निकली यमुनाबाई तू प्ले केलाय म्हणून मला त्यांना विचारलं की कोणती गोष्ट जपाल तुलाही विचारायला आवडेल यमुनाबाई आपण म्हणतो की लार्जेस्ट लाईव्ह सिनेमा असणारे हा आज जेव्हा तू मागे वळून बघतेस इतक्या वर्षाचं करिअर इतक्या वर्षाची मेहनत काय वाटतं तुला स्वतःकडे बघून आता तर पहिल्या याचा मी आन्सर देते मला असं वाटतं पेशन्स यु नो पेशन्स सगळ्यात मोठी गोष्ट आहे जी यमुनाबाईमध्ये खूप होती आणि जी माझ्यात बिलकुलच नाही आहे तर मला असं वाटतं मी जेव्हा ते कॅरेक्टर <laughs> करत होते तर मी डेफिनेटली पेशन्स त्यांच्याकडनं घेतलंय आणि आय विल ट्राय की मी काही एक तो गुण आपल्यात घेऊन येऊ कारण तो खूप जरुरी गुण आहे आणखीन दुसरी गोष्ट दुसऱ्या प्रश्नाचा आन्सर हा आहे की आ, यू नो मैं कभी विचार नहीं केड़ी है मैं लाइफ मध्य जेवड़े ही मैं खूब पैशनेटली काम पी पैशन केसच करती है सो आई लुक बैक ऑलो आई फील वेरी प्राउड ऑफ मैसेल्फी इतर पोचलीय अजु जर्नी भी बाकी है मेरी दोस्त Sir,